भेजल 1.5 लाख के साड़ी भौजी पहिर झमकावत बाड़ी। भैया के भेजल 1.5 लाख के साड़ी भौजी पहिर झमकावत बाड़ी। कोसी के आरी आरी बारी दियरिया, कोसी के आरी आरी बारी दियरिया, छठी माई के गीत गावत बाड़ी। भैया के भेजल 1.5 लाख के साड़ी भौजी पहिर झमकावत बाड़ी। भैया के भेजल 1.5 लाख के साड़ी भौजी पहिर झमकावत बाड़ी। डीजे अरमान सिद्दीकी मैरवा, डीजे शुभम सुमेरपुर, मिक्स बाय आरके रिकॉर्डिंग स्टूडियो मैरवा। कानपुर के काजल हो छपिया से छागल, कानपुर के काजल हो छपिया से छागल, देखली तो खुशी से हो गईली पागल। बिंदिया बनारस की खूबे निहार, बिंदिया बनारस के खूबे निहारस, बड़ी हरन पहने में पारा पारी। भैया के भेजल 1.5 लाख के साड़ी भौजी पहिर झमकावत बाड़ी। हाँ भैया के भेजल 1.5 लाख के साड़ी भौजी पहिर झमकावत बाड़ी। अरे भौजी, अरे दीपक भौजी, अरे तनी भाग में चलो हो, तनी लाहे लाहे चलो। अरे विकेश भैया हाय देखिए, अरे भौजी तनी आराम से चलो हो। सुमेरपुर, मुँह बावे सुखल हो सभे बाबूखल, मुँह बावे सुखल हो सभे बाबूखल, सूर्य देव के दर्शन ला लोग बावे रुकल। रवि राज अंकित हो देखो पर, विकेश विराज भैया देखो हो पर, उल्टी तो माला लिहली हो मारी। भैया के भेजल 1.5 लाख के साड़ी आज तो वो भौजी